लाइव टीवी देखे बर हमर ट्विटर पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़ 36। जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ 36, मैं हूं आप मन के संग प्रकाश। अइसे कहे जाथे कि लोगन के सुरक्षा के जिम्मेदारी होथे पुलिस विभाग के। फिर का होवय जब खुद पुलिस परिवार के लोगन अपन भविष्य ल लेके चिंतित हो जावय अउ ओमन ल सड़क म उतरे ल पड़ जावय। आज यही विषय ल लेके हमन बात करबो। हमर संग स्टूडियो म मौजूद हे राकेश यादव जी, जेन छत्तीसगढ़ पुलिस परिवार के संयोजक हे। का कुछ एखर मांग हे अउ कइसे ये आंदोलन ल शुरू करे ल पड़िस, सबो बात के ऊपर विस्तार ले चर्चा करबो। हमर संग जुड़े हुए हैं राकेश यादव जी। राकेश जी, सबले पहली तो न्यूज़ 36 के जो स्टूडियो हे, ओमा आप मन के स्वागत हे। चर्चा के शुरुआत करबो। सबले पहली मैं आप मन से यही जानना चाहत हूँ कि कइसे एकर शुरुआत होइस हे अउ काबर ये पुलिस परिवार ला आघू आए ला पड़िस हे अउ आंदोलन करे ला पड़िस हे। एखर यात्रा ह, एखर शुरू होथे 2013 से। जी। 2013 में मैं पुलिस लाइन में पदस्थ रहें, आरक्षक के पद में बिलासपुर में। 13 साल लगभग सेवा ला हो गई रहिस हे। ये डिपार्ट में मैं कई चीज़ ला महसूस करें कि बहुत ज़्यादा प्रताड़ना है, अभाव है, अपमान है, तो ये चीज़ में सुधार कैसे होवय, ये चिंता हमेशा मोला सताए। फिर वो समय आइस 2013 कि मैं अपन एसपी साहब के माध्यम से एक ठो मांग पत्र पुलिस सुधार बर, 12 सूत्री मांग पत्र सरकार ला हमन भेजेन। ओमा फिर कुछु नहीं होइस। ओमा एक बात ला मैं लिखे रहें कि यदि कुछु नहीं होही, हमर आवेदन में कुछु सुनवाई नहीं होही, तो मैं अपन मौलिक अधिकार के प्रयोग ला करहूँ। जी। और वही होइस, फिर कुछु नहीं होइस हमर आवेदन पे। अउ 2013 में मैं 21 सितंबर को नेहरू चौक बिलासपुर में धरना बैठ गए रहें। वो धरना 14 दिन चलिस हे। वही समय मोला डिसमिस करिस और हमर जो मांग रहिस हे, 12 सूत्री मांग हमर रहिस हे, जेमा शिफ्ट ड्यूटी, वीकली ऑफ, रेगुलेशन में संशोधन, सहायक आरक्षक मन के लिए मांग रहिस हे, होमगार्ड के लिए मांग शामिल रहिस हे, मकान, शिक्षा, स्वास्थ्य, ये तमाम मुद्दा लेकर के वो मांग ह शामिल रहिस हे। जी, मतलब ये एक, देखे जाए तो बहुत सारा आप मन के मांग रहिस हे, जेला आप मन बताए हैं, लेकिन फिर से अउ जो दर्शक मन हे वो विस्तार ले यही चीज ला जानना चाहत हे कि अगर बोले जाए शुरू से आप मन के का कुछ प्रमुख मांग रहे हे? देखा, 12 सूत्री मांग रहिस, मैं बताएं। पूरा पूरा एकदम से एक एक हा 12 ठो अभी नहीं बता पाऊँ, लेकिन ओमा जो मुख्य मुख्य हमर रहिस हे वही बताएं। शिफ्ट ड्यूटी रहिस हे, वीकली ऑफ रहिस हे, नगर सैनिक मन के जो वेतन भत्ता है ओमा ओमन ला न्यायपूर्ण वेतन भत्ता मिले, सहायक आरक्षक मन ला जो न्याय मिले, ओमन ला कांस्टेबल के पद में संविलियन किया जाए। एकर अलावा भत्ता जो रहिस हे, भत्ता तो बहुत सारा रहिस हे। जैसे मैं आप ला बताऊं, किट भत्ता रहिस हे, राशन भत्ता बर, पेट्रोल भत्ता, मकान भत्ता, मोबाइल भत्ता, सिटी अलाउंस, हेल्थ कार्ड जो है जारी हो जवान मन के, उनके परिवार के लिए। जी। डिजिटल इंडिया में जो कहते हैं ना कि पेपरलेस, कैशलेस, तो वो चीज़, हेल्थ कार्ड जारी हो, हमारी ये इच्छा है, ये मांग है। राइफल भत्ता मिले, यात्रा भत्ता जो है खर्चा के अनुसार मिले। और जो बाद में हमन संशोधन करे हन, अउ जवान मन के जो मांग आइस हे कि गोपनीय सैनिक मन ला सहायक आरक्षक के पद में संविलियन किया जाए, सहायक आरक्षक ला आरक्षक के पद में संविलियन किया जाए और होम गार्ड ला आरक्षक के पद में संविलियन किया जाए, ये मन के सीनियरिटी के हिसाब ले। जी। तो ये तमाम चीज़ें रहिस हे। और मुख्य चीज़ ये है कि सबसे चीज़ है ज़रूरी पुलिस सर्विस पे, ये लागू किया जाए। पुलिस सर्विस पे लागू होही तो ओखर अनुसार फिर वेतन भत्ता के निर्धारण करे में सुविधा होही कि ये स्पेशली जवान मन के लिए, ये पुलिस सर्विस पे जो गठन जो हो, स्पेशली पुलिस जवान मन के लिए हो, जेमा ओमन के वेतन भत्ता के निर्धारण हो, क्योंकि पुलिस के जो ड्यूटी है सबसे चुनौतीपूर्ण, सबसे कठिन परिस्थिति में ड्यूटी करना पड़थे। तो इसलिए ओमन के लिए अलग व्यवस्था हो वेतन भत्ते के लिए कि पुलिस सर्विस पे जो हम कहते हैं, ये लागू होना चाहिए। जी। राकेश जी, बात करबो आप मन के आंदोलन के पड़ाव के, तो का का पड़ाव रहिस हे, कैसे, कहाँ कहाँ आप मन जाके अपन मांग ला रखे हो और काखर काखर समक्ष आवेदन हे, ज्ञापन हे, वो सब ला प्रस्तुत करे हो? देखा, यात्रा तो बड़ा लंबा चले हे, 2013 चलत हे, कहा तो मैं, एदे 7 साल होए जात हे। ज्ञापन तो होइस हे, ज्ञापन चाहे राज्य सरकार ला हो, केंद्र सरकार ला हो, अपन जिला के कलेक्टर ला हो, डीजी साहब ला हो, ये 2013 से यात्रा चले हे लंबा ज्ञापन के। ओखर बाद जो आप ला बताए मैं ह कि 14 दिन हमन धरना करेन, ओखर बाद तहाँ फरवरी 2014 में 7 दिन अनशन घलो करेन। ओखर बाद यही दरमियान रायपुर में हमन धरना के परमिशन मांगेन, अहू नहीं मिलिस। फिर हमन ला जनहित याचिका लगाना पड़िस हाई कोर्ट में, माननीय हाई कोर्ट में, वो आज भी लंबित है। एकर अलावा राज्य भर में यात्रा हमन करेन पुलिस सुधार बर, परिजन मन कना मिलेन, ओमन के समस्या ला जानेन। तो ऐसे करत करत फिर हमन 2015 में पहुंचेन, जब कुछ नहीं सुनिस राज सरकार हा, तो हमन 2015 में जनहित याचिका लगाएन हाई कोर्ट में, अच्छा। 7 सूत्री मांग ला लेकर के। ओखर बाद 2017 में डिसीजन आइस माननीय हाई कोर्ट के, और वहाँ निर्देशित करिस राज सरकार ला कि आप पुलिस सुधार की दिशा में पहल करा। और माननीय हाई कोर्ट हा ये मानिस कि पुलिस भी इंसान है, जवान भी इंसान है, और ओमन ला मनोरंजन मिलना चाहिए, सुविधा मिलना चाहिए, सम्मान मिलना चाहिए। और ओखर बाद जो होइस हे, वो सबो राज के मनखे मन जानत हे, देश के मनखे मन जानत हे कि 2017 के आदेश के बाद माननीय न्यायालय के आदेश ला राज सरकार हा अवहेलना करिस, नहीं मानिस। ओखर बाद जून 2018 के जो समय आइस कि राज भर के हमर पुलिस परिवार के मनखे मन, सदस्य मन अब्बड़ निराश होइस, एक ठो आक्रोश, असंतोष एक ठो व्याप्त होइस, और ओमन अपन पुलिस सुधार के मांग ला करे बर अपन ज्ञापन ला लेके राज भर में सड़क में उतर आइस, कलेक्टर ला ज्ञापन देहे बर, रायपुर में जुरे बर। ओखर बाद फिर जो कुछ होइस हे, पूरा देश ला जानत हे कि एक ठो पुलिस परिवार बर, जवान मन बर एक ठो समझा अघोषित आपातकाल लागू हो गए रहिस हे, दमन होइस, जेल होइस, राजद्रोह के आरोपी बनाए गइस, पुलिस द्रोह के आरोपी बनाए गइस, IT act लगाए गइस। और इवन ये तक होइस कि हमर जवान भाई ला एक झन ला तो जमानत तक नहीं मिलिस माननीय हाई कोर्ट से। अच्छा। तो वो हा लगभग 8-9 महीना ले वो अपन घर ले भूमिगत रहिस हे, अपन अग्रिम जमानत के प्रयास करत रहिस हे। तो ये तमाम व्यथा होत गइस, वो जो जून के समय रहिस हे, वो व्यथा ला हमन पुलिस परिवार, जवान मन भोगे हे, सहे हे, अलग-अलग दंड दिस, कोनो ला डिसमिस करिस, कोनो ला निलंबित करिस, कोनो ला नोटिस दिस। वो तमाम दर्द और पीड़ा जो होइस हे, ओला होत होत ये होइस कि वही समय पर चुनाव के समय आ गे। जी। विधानसभा चुनाव के समय आइस हे। तहाँ ले कांग्रेस पार्टी हा एक ठो वचन दिस, वादा करिस पुलिस परिवार कना कि हमन पुलिस सुधार करबो। अच्छा। और हमर पुलिस सुधार के मांग ला अपन घोषणा पत्र में घलो ओमन शामिल करिस। तो ये बात ला हमला बड़ा राहत मिलिस कि एक ठो मरहम लगइया कोनो आइस हे कि ए हमर संग खड़े होही, पुलिस परिवार के संग खड़े होही, ओकर सम्मान बर खड़े होही, ओकर मांग बर खड़े होही। और तभे एक ठो फिर पूरा पुलिस परिवार ह राज भर म कांग्रेस पार्टी ला ऐतिहासिक बहुमत से जिताइस हे, ओला समर्थन करिस हे, ओकर प्रति समर्पण व्यक्त करिस हे और कांग्रेस के राज म सरकार बनिस। जी, बिल्कुल। तो काहे कि आप मन जोन आंदोलन के बात करत हो, महू ल पूरा याद आत हे जून 2018 के वो स्थिति, ऐसी स्थिति निर्मित होए रहिस हे कि पुलिस परिवार के जो सदस्य रहिन हे, ओला खुद उंखरे परिवार के जो आरक्षक हे, तेन मन पकड़ पकड़ के बाहिर करत रहिन हे। मतलब एक ऐसी स्थिति भी निर्मित होए रहिस हे, जेला पूरा, सिर्फ राज्य म नहीं, पूरा देश म यह चर्चा के विषय रहिस हे। एकदम सही कहा था प्रकाश जी आपन। यह बीबीसी न्यूज़ लंदन के भी हिस्सा बने रहिस हे ये आंदोलन ह। तो हमर वही मानना है, कहना है कि हमन तो लगातार निवेदन करे हन, फरियाद करे हन, जो भी लोकतंत्र के तरीका है, लोकतांत्रिक तरीका है अपन फरियाद करे के, निवेदन करे के, वही ला करे हन। फिर आखिरी में हमन थक हार के माननीय कोर्ट के शरण में भी गए कि वहाँ ले न्याय मिले, वहाँ ले निर्देश करिस घलो माननीय कोर्ट ह, ओकर बाद भी राज्य सरकार ह नहीं मानिस। तो बतावा, कोनो लोकतंत्र में कैसे अपन मांग ला, कैसे अपन निवेदन ला रखे, कैसे मनवावे? अब पीड़ा, इतना अपमान, इतना लगातार, सबसे ज्यादा फोरेस्ट डिपार्टमेंट सुसाइड करथे, आत्महत्या करथे जवान मन। ओकर बाद भी ओकर परिवार के संग ऐसे करे गइस। ये परिवार रहिस हे पुलिस परिवार, वो परिवार है पुलिस परिवार, ये सब झन ला मना करे के जरूरत है कि जवान मन शहीद होथे अपन देशभक्ति, जनसेवा बर। ऐसे परिस्थिति आथे तो अपन शहादत से पीछे नहीं हटे, लेकिन वही बलिदानी परिवार के साथ ऐसे दमन चक्र चलाए गइस, ऐसे अपमानित करे गइस, ओमन ला उपेक्षा करे गइस, सजा दे गइस, तो ओखर दंड ला जो है राज्य सरकार ह भोगिस और ओमा बड़े हार के सामना करना पड़िस। और हमर निवेदन ये है, जम्मो मन कना निवेदन है, सरकार कना, प्रशासन कना और हर नागरिक कना कि जवान मन के जब शहादत होथे, त सब झन जाथे, नमन करे जाथे, श्रद्धांजलि अर्पित करे जाथे। लेकिन जब वही जवान पीड़ित रहिथे, परेशान रहिथे, जब वह जिंदा रहिथे, तब ओखर सुनवाई करे बर कोनो आसपास नहीं फटके। तो हमर निवेदन है, न्याय जागृति यहाँ ले आए कि सिर्फ मोमबत्ती लेके जवान के शहीद दिवस के दिन ना निकले, बल्कि जब जवान वो पीड़ा में है, तकलीफ में है, तो ओखर संग कंधे से कंधे मिलाकर खड़े हो और ओखर समस्या के निदान बर अहू मन, समाज के जो नागरिक है, अहू मन पहल करें। और हमर तो ये प्रयास है कि एक दोस्ताना पुलिस, फ्रेंडली पुलिस के माहौल भी बने समाज में, कि पुलिस ह सिर्फ वो अंग्रेज पुलिस ना रहे, अब भारतीय पुलिस के निर्माण हो और भारतीय पुलिस और जो नागरिक है हमर, जो सज्जन नागरिक है, उनके बीच एक दोस्ताना रहे। भय अपराधी मन के मन में हो पुलिस के प्रति, अपराधी मन के, लेकिन जो सज्जन नागरिक है, उनके मन में भय पुलिस के प्रति ना हो, एक दोस्ताना माहौल निर्मित हो, ताकि पुलिस के सहयोग करही समाज के मन, तो जल्दी से अपराध मन के रोकथाम भी होही, अपराधी मन के धरपकड़ भी होही, तो एक बेहतर संदेश भी जाही। तो जरूर जवान मन ला सहयोग मिलना चाहिए, ओमन ला संबल मिलना चाहिए समाज से भी, और ओमन के दुख सुख में जरूर समाज भी खड़े हो, क्योंकि वही समाज बर, वही देश बर, वही राज के रक्षा बर हमर जवान मन सियाचिन हो चाहे बस्तर, हर जगह अपन ड्यूटी में 24 घंटा मुस्तैद रहिथे, तैनात रहिथे और अपन शहादत तक देहे के जब बारी आथे तो ओमन पीछे नहीं हटे। तो वो जवान बर जरूर समाज ला भी और सरकार ला भी जरूर सोचना चाहिए। जी। राकेश जी, आप मन से एक अउ बात समझना चाहत हूँ कि का सिर्फ छत्तीसगढ़ में ये सब जो मांग आप मन जो बतात हव वो उठत हे, या फिर पूरा देश में यही स्थिति है? और अगर यही स्थिति है तो बाकी राज्य मन के का कुछ रुख रहे है अभी तक पुलिस सुधार ला लेके? देखा, पुलिस सुधार के मुद्दा समझा हर राज्य में तो हवय, कमोबेश कम ज्यादा हर जगह है। लेकिन वो व्यापक प्रयास, एक बड़े स्तर में प्रयास कहना चाहिए, वो नजर नहीं आया। लेकिन कुछ एक जगह के हमला सुनाई जैसे पड़थे। मध्य प्रदेश की बात करी तो वहाँ वीकली ऑफ शुरू कर दिए गए हैं। ठीक कहत हा अपन, जो जून 2018 में जो आंदोलन होइस पुलिस परिवार के छत्तीसगढ़ में, ओखर बाद ओखर सकारात्मक असर ये होइस कि ओह जागृति हा फैलत फैलत मध्य प्रदेश घलो म पहुंच गे और मध्य प्रदेश में घलो चुनाव के पहले कांग्रेस पार्टी हा अपन घोषणा पत्र में पुलिस सुधार के बात ला शामिल करिस कि वेतन भत्ता ला बढ़ाए के, छुट्टी देहे के हफ्ता में एक दिन, ये बात ला शामिल करिस निश्चित रूप से। अभी हाल में हमन दिल्ली में सुनेन कि दिल्ली में भी पुलिस जवान मन सड़क में उतर आइस अपन न्याय के लिए, मांग के लिए, सम्मान के लिए। जी। तो ये चीज निश्चित रूप से अलग-अलग राज्य में फैलत हे, जागृति ह फैलत हे कि पुलिस जवान परिवार, ओखर अधिकार, ओखर सम्मान ओला मिले, ओखर उपेक्षा ना हो, क्योंकि अब देश आजाद हे, अंग्रेज मन चल दे हे, तो अंग्रेजियत बिल्कुल ना रहे। अब भारतीय पुलिस के स्थापना हो और एक समाज में ओकर बेहतर छवि बने और ओला सम्मान मिले और ओला अधिकार मिले। वो भी देश के एक नागरिक हे और जैसे सब नागरिक मन ला अपन अधिकार मिलथे, अपन बात ला कहे के, गोठियाए के, रखे के, तो वो अधिकार पुलिस परिवार ला मिलना चाहिए, जवान मन ला मिलना चाहिए। जी बिल्कुल, जवान मन ला मिलना चाहिए, सबो ला अधिकार होथे, सबके समान अधिकार हे। छत्तीसगढ़ के परिप्रेक्ष्य में अगर बात करी तो नवा सरकार के गठन होए के बाद का कुछ पहल करे गए हे पुलिस सुधार ला लेके, और का वो पहल से अभी तक आप मन संतुष्ट हो? देखा, नवा सरकार आइस हे, ओला हमन बधाई दियन, एक ठो हमन कार्यक्रम रखेन, नैतिकता के नाते कि एक ठो welcome programme रखेन हमन रायपुर में, जेमा हमर माननीय मुख्यमंत्री जी, मुखिया जी आए रहिस हे, हमर माननीय गृह मंत्री जी आए रहिस हे, हमर पहुना बने रहिस हे, और हमन वहाँ अपन बात ला रखे रहेन, अपन सुधार बर जो मांग ला फिर दोबारा रखे रहेन। त ओ दिन हमर माननीय मुखिया जी ह वचन दे रहिस हे ओ मंच के माध्यम से कि एक तो पहली जो आम बजट पेश हो रहिस हे छत्तीसगढ़ में, ओमा किसान मन के कर्जा माफी वगैरह में बजट ह गड़बड़ा गे रहिस हे। त बोलिस कि अगला जो आम बजट आही, जो अभी अवइया हे 1 फरवरी के, त एमा हमन जो कर्मचारी मन बर अर्थात जवान मन बर जो है व्यवस्था ला करबो, भत्ता उत्ता के, वेतन भत्ता के व्यवस्था ला करबो, ये ओमन वचन दे रहिस हे। और दूसर वचन दे रहिस हे कि जो भी दंडात्मक कार्रवाई हो रहिस हे आंदोलन के वक्त, वो सब्बो ला हमन खत्म कर देबो, सब्बो आंदोलन, जो दंडात्मक कार्रवाई ला खत्म कर देबो, ये वचन दे रहिस हे। और वही फिर कार्यक्रम के एक सप्ताह के अंदर अंदर साप्ताहिक अवकाश के आदेश जारी हो गए, जो पुलिस परिवार बर, जवान मन बर एक ठो ऐतिहासिक आदेश रहिस हे कि पुलिस डिपार्टमेंट कोनो सप्ताह में एक दिन छुट्टी के बारे में नहीं सोच सके, कल्पना नहीं करत रहिस हे। तो ओहू में एक ठो आदेश जारी होइस कि सप्ताह में एक दिन छुट्टी जवान मन ला रोटेशन में मिलही। तो एक ठो ये परिवर्तन होइस। अभी हाल में रिस्पांस भत्ता के आदेश जारी होए हे, तो वो जल्दी ही सैलरी में जुड़ जाही। तो शुरुआत हो गए हे, एक बेहतर डीजीपी साहब हमला मिले हे कि जोन हा जवान मन के दर्द ला समझत हे और अभी हाल में एक बड़े स्तर पे ट्रांसफर भी करिस हे बस्तर से, जो जवान अब्बड़ साल ले, अब्बड़ बेरा ले वहाँ पर तैनात रहिस हे, ओमन ला मैदानी इलाका में लाइस हे। तो ऐसे करके एक अच्छा शुरुआत तो होए हे, पहल होए हे और कहना चाहिए एक ठो बैरियर हा खुले हे पुलिस सुधार के दिशा में, जो पिछले 20 साल से, 18 साल से नहीं खुले रहिस हे। तो पहल अच्छा है और बाकी आगे जो बजट अवइया है, ओकर से हमला बड़ा उम्मीद है कि सरकार हा जो वचन दे हे, माननीय मुखिया जी हा वचन दे हे पुलिस सुधार के दिशा में, ओला पूरा करही। हमला, पुलिस परिवार ला पूरा विश्वास है हमर सरकार पर और डीजीपी साहब पर। जी, एक अउ बात, राकेश जी, अब चूंकि आप मन स्टूडियो में हो, ये बात ला क्लियर कर दो। एक जो बहुत चर्चा में है, चाहे सोशल मीडिया के माध्यम से या बहुत सारा प्रिंट मीडिया के माध्यम से भी ये बात हा आए है कि अभी आप मन एक नवा आंदोलन के तैयारी करत हो और नवा आंदोलन बर चंदा भी जुटाए जात है सोशल मीडिया के माध्यम ले, ओखर बारे में कुछ बतावा। देखा प्रकाश जी, अब ऐसे है कि ये जो बात हा आए है आंदोलन के, जैसे समाचार पत्र में आप मन पढ़े हो, हम मन पढ़े हन कि एडीजी साहब के ऑफिस ले, जो हमर गुप्तवार्ता है पीएचक्यू में, वहाँ ले ये आशंका व्यक्त किए गए हैं कि पुलिस परिवार एक ठो महासम्मेलन की आड़ में एक ठो बड़ा आंदोलन करइया है करके। तो एमा हम स्पष्ट कहना चाहत हन, ये बात के खंडन करना चाहत हन कि पुलिस परिवार के ऐसे कोनो मंशा नहीं है आंदोलन के, कोनो प्रस्तावित नहीं है आंदोलन। अच्छा। ये पुलिस परिवार महासम्मेलन प्रस्तावित है, जो हमन रायपुर में करइया हन। ओखरे बर चंदा के जुटाए बर जो हमर बहन है पुष्पा सिंह, ओखर अकाउंट नंबर जारी होए है, वो अपील करे वीडियो के माध्यम से कि ओमा सहयोग राशि दिया जाए, ताकि कोनो भी आयोजन होथे तो ओमा खर्चा तो लगथे। ये बात तो सही है। हमन तो बेरोजगार हन, हमर कना पैसा कौड़ी नहीं है। त एखर बर हमन आयोजन बर सहयोग करे हन, मांगे हन पुलिस परिवार कना, तो सहयोग राशि हो जाही, इकट्ठा हो जाही, त ओखर बाद हमन सरकार कना मिल के एक ठो तारीख ला तय करबो कि सरकार कब हमर न्योता ला स्वीकार करही, कब वो आए बर तैयार होही, तो ओ दिन हमर कार्यक्रम ला फिर रखबो। तो मैं स्पष्ट कर दूं फिर से कि कोनो आंदोलन प्रस्तावित नहीं है, पुलिस परिवार महासम्मेलन प्रस्तावित है, जो हमर संवैधानिक अधिकार है। चलो, तो छत्तीसगढ़ पुलिस परिवार के संयोजक खुदे कहत हे कि ये बात म कोनो तरह के सच्चाई नहीं है कि अवइया समय म कोई बहुत बड़े आंदोलन होने वाला है, बस एक महासम्मेलन होने वाला है, जेमा खुद सरकार ला भी न्योता देहे जावत है, ताकि दोनों के बीच एक आपसी सहमति बन पावे और सरकार भी ह बहुत संवेदनशील तरीका ले जो पुलिस विभाग के जो कर्मचारी है, जो पुलिस परिवार है, उनकर का कुछ कहना है, ओला समझ पावे। राकेश जी, अब जात जात मैं बस यही कहना चाहूँ आप मन से कि अगर शासन ला आप मन संदेश देना चाहो, अपन बात ला एक संक्षेप में कहना चाहो, तो का कुछ अपन मांग ला कहना चाहत हो? अउ अभी जो बजट सत्र जो अब शुरू होने वाला है, ओमा अगर कहे जाए, अभी कुछ समय पहले खुद मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राय मांगे रहिस हे कि अवइया जो बजट सत्र है, ओखर लिए अपन राय दो, तो आप मन के अपन विभाग की तरफ से का कुछ राय होही? देखा, वो जो संदेश आ रहिस हे समाचार में, तो स्पष्ट है, तो कई झन अपन अपन मन ले मेल करत हे, लेकिन ओखरे दिशा में एक ठो कहले वाला पहल है कि हमन महासम्मेलन करके, सरकार ला न्योता देके अपन जो सुझाव ला, अपन निवेदन ला, जो अब्बड़ बरस ले लंबित है, पेंडिंग है, तो ओला हमन देबो। पुलिस सुधार बर जो मांग पत्र है, ओला हमन देबो। जो सरकार के वचन है कि वो पुलिस सुधार ला करही, तो हमला पूरा विश्वास है हमर मुखिया जी बर कि वह पुलिस सुधार के दिशा में जरूर ऐतिहासिक कदम ला बढ़ाही, आगे बढ़ाही। अब पुलिस सुधार होही और देश में छत्तीसगढ़ पुलिस के एक अलग पहचान बनही हमर माननीय मुखिया जी के नेतृत्व में, और सुधार के दिशा में एक इतिहास रचही हमर राज्य ह, ये हमला विश्वास है। और देश भर के जो है राज्य पुलिस ह, हमर छत्तीसगढ़ पुलिस से प्रेरणा लेवय कि यहाँ के राज्य सरकार ह अपन जवान मन बर अच्छा अच्छा बने बने काम करत हे, सुधार ला करत हे। ऐसे हमला आशा है, उम्मीद है और अनुरोध भी है कि जरूर सरकार ह दिशा में पहल करही और जो वचन दे हे, ओला पूरा करही। जी बिल्कुल, और हमू मन ला विश्वास है कि जो सरकार है वो बहुत संवेदनशीलता के साथ जो आप मन के मांग है ओला स्वीकार करही, पुलिस सुधार के दिशा में अउ अच्छा पहल करे जाही। फिलहाल आप मन जो ये चर्चा में शामिल हुए हैं, अपन बात ला इतना सुग्घर ढंग ले रखे हो, न्यूज़ 36 के स्टूडियो में आके, ओखर लिए आप मन के धन्यवाद। आपो मन के धन्यवाद। तो संगवारी हो, ये रहिन हे हमर संग राकेश यादव जी, जेन बहुत संक्षेप म पूरा जो पड़ाव रहिस हे, का कुछ मांग ल लेके एमन शुरू करिन हे, अउ आगे का कुछ एकर रणनीति हे, जैसे महासम्मेलन के बारे म एमन बताइन हे, अउ वो बात के बिल्कुल खंडन करिन हे कि अवइया समय म कोई बहुत बड़े आंदोलन नहीं होने वाला है, एक सम्मेलन होने वाला है बहुत शांतिपूर्ण तरीका ले, ताकि सरकार अउ पुलिस परिवार के बीच एक आपसी सामंजस्य बन सके और सरकार भी बहुत अच्छा ढंग ले इकर मांग ला समझ सके। आज के कार्यक्रम में अतके, मोला दव बिदा, जय जोहार।